जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन आ गेन हमर ग्राम मरौद के शीतला मंदिर में। तो संगवारी हो, ए चैत्र नवरात्र में यहाँ जोर शोर से नवरात्र मनाए जाथे। अउ आज हरे संगवारी हो चैत्र नवरात्र के पहला दिन, हमन आ गे शीतला माता के दर्शन करे बर। तो चलो संगवारी हो, चलथन हमर गांव के शीतला मंदिर में। संगवारी हो, नवरात्र के शुरुआत हरे, तेकर कारण से ज्यादा भीड़ भाड़ तो नहीं है, आगे चल के भीड़ भाड़ होही। तो संगवारी हो, देख सकत हो, शीतला मंदिर में जाए से पहली भैरव बाबा के दर्शन हो जाथे यहाँ। अउ ए मन हरे संगवारी हो शीतला माता के भक्त मन ह, ए मन हरे पुजारी यहाँ के। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर मोहल्ला के बबा अपन नाती ल घलो धर के शीतला माता के दर्शन करे बर आए हवे। त एकर मन संग में संगवारी हो, हमू मन शीतला माता के दर्शन कर लेथन। त संगवारी हो, शीतला मंदिर में जाए से पहले आप मन ल शक्ति माता के घलो दर्शन हो जी, जे हर शीतला माता के जस्ट सामने में विराजमान हवे। त संगवारी हो, देख सकत हो, शक्ति माता के जस्ट बगल में शिव शंकर और भगवान के घलो मूर्ति हवे, जे इहाँ के मूर्ति मन में सबसे बड़े हवे। शंकर भगवान के मूर्ति के जस्ट नीचे में संगवारी हो, देख सकत हो, शिवलिंग घलो स्थापना में, जेमे आप मन गंगा जल चढ़ाए के पुण्य कमा सकत हवो। तो संगवारी हो, थोड़ा से आगे जाए के बाद हमन ला शनिदेव के भी दर्शन यहाँ हो जाथे। शनिदेव के दर्शन करे के बाद जस्ट बगल में हवे संगवारी, देख सकत हो, बजरंग बली के मूर्ति आप मन ला सामने में ही मिल जाही। तो संगवारी, बाहर में जो देवता मन विराजमान हवे, ओकर मन के दर्शन करे के बाद हमन सीधा आ गेन अपन जोत जलत हे तिहाँ। त संगवारी हो, देख सकत हो आप मन, हमन आ गे हन जोत जलत हे तिहाँ। अउ संगवारी हो, चैत्र नवरात्र में उतना अकन जोत इहाँ नहीं जलय, कुंवार नवरात्र में ज्यादा जोत जलथे। ये चैत्र नवरात्र में संगवारी हो मात्र 122 जोत जलत हावे। हमर बैगा जी ला पूछेन तो बताइस हावे। त संगवारी हो, सबो जगह के दर्शन करे के बाद अब जाथन सीधा हमर शीतला माता के दर्शन करे बर। ये हरे शीतला माता के दर्शन करे के मुख्य द्वार। त संगवारी हो, मुख्य द्वार में ही जगबाना देवता मन के घलो आप मन ला दर्शन हो जाही। फेर इहाँ ले दर्शन करे के बाद सीधा चल देथन अपन शीतला माता के दर्शन करे बर। ए हरे संगवारी हो हमर ग्राम मरौद के शीतला माता। त संगवारी हो, पुजारी जी मन से पूछे के बाद पता चलिस हे कि ए जो शीतला माता के मूर्ति हे, वो कई बरस के पुराना हरे, एकर बारे में वहू मन नहीं जाने। संगवारी हो, मोर जानती में तो ये शीतला मंदिर बहुत छोटे से रहिस हे, पिछले साल ही ये मंदिर ला बनाए गए हवे। त संगवारी हो, ए चैत्र नवरात्रा में आपो मन हमर ग्राम मरौद के शीतला मंदिर में दर्शन करे बर आ सकथो। त संगवारी हो, वीडियो में तो आप मन देखे हो, शीतला माता के मंदिर के अलावा आप मन ला बाकी देवता मन के घलो इहाँ दर्शन हो जाही। त एक बार जरूर हमर ग्राम मरौद के शीतला मंदिर में आके दर्शन करहू संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस त कमेंट में जरूर बताहू।